सुखी, ले, रोटी खा ले। तेरे ती मन्ने 20 बार कह राखी है कि मेरे आगे डोडरे करके मत दिखा कर। ना है तू म्हारी माँ, अर ना मानदे हम तन्ने। मेरे हाथ टूट कोन रहे, जब मन्ने खाणा होगा ना तो मैं भीतर जाऊंगा, रसोई में घाल लूंगा अर घाल के ल्याके खा लूंगा, पेट भर सकूं मैं। सुखी, एक बात बता बेटा, मन्ने कोई जुर्म कर दिया के? बस तेरे खातर रोटी ए तो घाल के लेके आई थी अर तन्ने ये फेंक के मारी, नाज का और अपमान कर दिया। एक तो मन्ने या बेटा मत कहा कर, आगी समझ में? मेरा बाप ब्याह के ल्या रहा तन्ने, पर हम तन्ने अपनी माँ नहीं मानते। इब तू बताओगी के क्यां का अपमान है, के ना है? या शिक्षा देण ने रहण दे, हाथ जोड़ूं, मेरे आंख्यां स्यामी मत आया कर तू। तो मैं कित जाऊं इस घर तै, नू बता दे। यो परिवार मेरा भी तो है। तम मन्ने अपनी माँ ना मानते, मैं तो तमने अपने बेटे मानू हूँ। अर सुखी तुम हाथ ने दूर राख। समझा दिया, समझ में ना आंदी तेरे, हम ना थे राजी। वो तो बाबू की मर्जी है, ठीक है, ब्याह ल्याया, अगले की मर्जी, जो कुछ करे उसने। पर म्हारे तै लाड, प्रेम, यो लगाव जो किमे है ना, इसने दूर ही राख्या कर। फूटी आंख भी ना सुहांदी मन्ने। अर आगे पाछे डोडरे करण की कोई जरूरत ना। आगी समझ में? अपना काम कर ले। मेरे नू बता दे, मेरी गलती के है? तम क्यों ना अपणाते मन्ने? मन्ने भी तो अपना परिवार मान के आया। तेरी या गलती है, तू मेरे बाप के ब्याही आगी। अर भुगत इसने। जै इतना बेटा कहण का शौक है ना, तो अपने बालक जाम ले। हमने बेटा मत कहवे, हम ना तेरे बेटे बेटी कुछ ना लागते हम तेरे। दिमाग खराब करे आप। भाई रोटी खा ले, रोटी खा ले। या रोटी लेकर आओगी जब म्हारा पेट भरेगा, भूखे मरेंगे हम तो। कुछ करणा ए ना आंदा। आप क्यां ती लाग रहे हो? मैं कर देती। अरे तो के बात होगी, मेरा के घट गया? काम करे थे, बढ़िया टाइम पास हो रहा है। फिर ये काम आदमियां के थोड़ी होया करे, लुगाइयां के होया करे। यो के बांट थोड़े रख्या है कि यो काम लुगाई ए करेगी, यो काम आदमी करेगा। जुण से का आगा वो ए कर ल्यो, बता, अपना ही घर का काम सै। के बात, उदास क्यों है? के हो गया? कुछ ना, नू सोच के हैरान हूँ कि आप तो इतना प्यार करो हो अर आपके बालक मन्ने इब ताईं भी ना अपना पा रहे। नू बता दे, मैं माँ कहलाण लायक ना हूँ के? क्यों, कुण कहवै है? माँ कहवाण जोगी है, जब तन्ने लेके आया सूं, तू तो अपने माँ होण के सारे फर्ज निभाण लाग रही है। पर मन्ने नू लागे है, मेरे लाड प्यार में किते कोई कमी रह रही है। जब तो सुखी मेरे तै नू बोला, अक तन्ने माँ कहवाण का घणा शौक है, तो अपने बालक पैदा कर ले। क्यों जी, वे मेरे बालक कोन्या के? तू रह ना, देख मैं बताऊं तन्ने, वे तो सही वो बालक, उनमें इतनी समझ सै, तू बालकां की बातां ने इतनी दिल पर लेके जाएगी, तो या बची खुची जिंदगी क्यूकर चालेगी? मन्ने तो बेरा है ना, तेरे दिल में कितना प्यार प्रेम सै इन बालकां खातिर। आगा आगा हांडे सै, रोटी पाणी, कदे भूखे तो ना है बालक, मैं सारी देखूं हूँ। अरे न्यू बताओ, जे इन्हें माँ की जरूरत ना ही थी, तो क्यों लेके आए आप मन्ने? मन्ने तो परिवार चाहिए था ना, पर मन्ने मिल्या कोनी। अरे तू न्यू ना कह, तेरी जरूरत थी जब तन्ने लेके आया हूँ। मन्ने भी चिंता थी बालकां की, अर जब तै तन्ने ले आया हूँ ना, इन बालकां के हालात सुधर गए ना। आधे हाण भूखे सोया करते। क्यों, मैं कदे बाहर चला गया, रात सकाल ने कदे लेट आया, पोण पाया रोटी ना पोण पाया, कदे खिचड़ी खा के सो गए, कदे पड़ोसियां खाए। तू आए पाछे न्यू समझ ले, मैं भी कदे भूखा ना रहा अर बालक भी, अर सबके मैं लत्ते गाभे धोए धाए मिले हैं, सारा काम करण लाग रही। तू क्यों ले रही इसी बात मन में? आप तो मन्ने अपनी पत्नी मान रहे हो, पर वे बालक तो माँ ना मान रहे ना। वे मान जाएंगे धीरे धीरे। इब इनके मन में पहली माँ का प्रेम गया ना है। वा भी इन तै बहुत प्यार करया करती, ये भी करया करते। इब इनने समझण में थोड़ा टेम लागेगा कि या भी म्हारी माँ ए सै, फिर समझ जाएंगे। फिर तेरी आंख्यां आगे देखिए, थारे माँ बेटा में कितना प्यार प्रेम बढ़ जाएगा, हैं? मन्ने तो लागता ना वो दिन कदे आओगा। ना, आओगा ऐसा दिन। अरे न्यू ना करे, न्यू करेगी देख, मैं क्यूकर जीऊंगा? तन्ने अर इन बालकां ने तो देख देख के जी रहा हूँ ना, मैं तो टूट गया था बस जाए पाछे। हाँ? न्यू ना कर। इतने वो ना करते हो, तो न्यू बताओ मैं कड़े जाऊँ, मेरा के रहा? ना, कित्ते ना जाणा, यो ए तेरा घर सै, अर तू ही म्हारा परिवार सै। अर बालक सैं ये भी अपने सैं। अर बात सुन, आज पाछे इन आँख्यां में आंसू नहीं देखणे चाहिए मन्ने, ठीक सै? हाँ, तन्ने मेरी कसम। चाल, मैं आऊँ हूँ यो गोबर टाल के। एक माँ का दिल तो दुखैगा, जब या इनने अपना बालक मान रही है, ये बालक ना मान रहे अक या म्हारी माँ सै, सारी देख रेख करे, तो हमने रोटी पो के दे सै, हैं? अर इतना आराम मिल रहा है ना, जो या ना आती तो क्या हाल होता। खैर, समझ जाएंगे, इब ये अपनी पहलड़ी माँ ने भूले नहीं है। ये राणा के चाल रहा है, दिमाग खराब करके धर दिया जो करते थे। के बात होगी? थम क्यां तै छोह में हो रहे हो? या भी मन्ने बतानी पड़ेगी तेरे ती, क्यां तै छोह में हो रहा हूँ? तो फिर छोह में तो थम हो रहे, इमे कोई अंतर्यामी तो हूँ कोनी जो 1 मिनट में पता कर लूंगी। बताओ के बात होगी? अरे के बात होवे थी यार, वो रोज आला कलेश। माँ पड़ रही है गेल यार, कोई बात थोड़ी है। रोटी लेके आई, वा देगी रोटी मन्ने, जब खाऊंगा मैं। तो सुनाई क्यां तै कोनी उसतै? न्यू कह भगवान ने म्हारे तै हाथ पैर दे राखे हैं, हमने जरूरत कोनी तेरे हाथ की रोटियां की। अर के माँ माँ करया करे तू उसने? दिमाग खराब ना करे, मेरे पहले बुद्धि घूम रही है। इसा ना हो मैं खाऊंगा, तेरा और टेक दूंगा आधा। आगी समझ में? तो यार, तेरे तो फालतू तो दिमाग खराब मेरा भी होवे उसने देख के। के हो यार, कौन माँ माँ कहवे उसने? मन्ने वा फूटी आँख नहीं सुहांदी ढूंढ में। कोई बात कोनी, मैं कह दूंगी अक आगे म्हारे तै बोलण की जरूरत कोनी। अर बता, जब घर में मैं रही तो उसने के जरूरत है थारे तै रोटी देण की? तन्ने दिखे कोनी थी, 2 घंटे हो लिए बाहर बैठा मैं, भूख के मारे करड़ करड़ करण लाग रहा था कालजा। तो भीतर क्यां तै कोनी आए? मेरे के जेठ लागो थम जो भीतर आण में शर्माओ थे? अरे उड़े बाहर बैठा था, मन्ने किमे काम था, फोन लाग रहा था मैं एक बार करण किसे धोरे। अच्छा ठीक सै, शांत हो जाओ, देख छोह में ना हो, बैठ जाओ थम, मैं घाल लूँ रोटी। बताओ के खाओगे? मैं तो खा ली, मैं ऊँ अच्छा कर रहा हूँ, ढूंढ तै भी, इन टुक्कां तै भी। तो मेरे पे क्यों छो उतारण लाग रहे हो थम? तो तन्ने ना कहूंगा तो यार किसने कहूंगा मैं? क्यूकर कर को अगर तू इन्हें कह दिया कर, देख मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ देवी माई, तू इन्हें कह दिया कर या मन्ने ना दिखेगी। अर मैं घरां होने न्यू कह दिया, तू अपने घेर में चली जा। बाबू की भी कती ए शर्म बाज रही है। जरूरी था के बुढ़ापे में ब्याह करना? नुए कोनी पड़े थे बालक? अरे कौन समझाओ लोचंगड़ ने, शर्म तो कोनी उसके। हम कौन सा बालक रह रहे थे ना, दूसरी माँ ल्या के बैठा दी छाती पे। इब उसने कहो माँ, मन्ने ही अक्सर तो ये नफरत है यार मेरी माँ के मरे पाछे। छोड़ ना, क्यां ने कहनी है, कोई जबरदस्ती थोड़ी, थारे तै कोई न्यू कहवे किसे ने माँ कहो। ना कहो तो वा तो आगे बेटा है, बेटा ले, बेटा न्यू कर ले। बता, इतनी होए पाछे तो ना, इतनी होए पाछे तो इंसान ऊं भी ना रहे घर में, खुद ए शर्मा के चल्या जा, पर इसके शर्म है कोनी थोड़ी बहुत। शर्म तो आ जाएगी, कुआं कुआं मैं मारूंगा इन्हें और मारूंगा बड़्या के ने। आज नहीं इतना भुंडा माथा करया हुआ, माँ का ने देखी ना हाथ में थाली, न्यू अड़ा दिया, ले बेटा खा ले। अच्छा ठीक है, शांत हो जाओ तुम। मेरी बात सुन। चाह का टेम हो रहा है अर तू छात के ऊपर गोसे मोधे मारण लाग रही है। मोधे कोनी मारती मैं, पलटण लाग रही हूँ, ये सूख जाएंगे। घाम में सा तो लिकड़्या कै दिन में। अर रही चा की बात, के बात है? घर में मैं सूं, माँ रही, उस पर बनवा ले जा। कान खोल के बात सुन, एक तू कलमुही का मेरे आगे नाम मत लिया कर, आई बात ध्यान में? उरे नै आ एक बार, उरे नै आ। हाँ बोल। शर्म ना आती के? माँ सै वा थारी, कलमुही फलाणी धकड़ी, न्यू तो हो ना सौकण भी खसे कोन लगाओ, ज्यूकर थाम लगाण लाग रहे हो। हमने ज्ञान मत पेल्या कर तू, आई बात ध्यान में? जितना काम हो उतना करया कर। तेरे तै चाह कही ना, चाह बना ले जाके जा। क्यां तै? थमने जहर मिला के दे है वा माँ? अरे, वो बेचारी ने के खोट कर रख्या है थारे घर माँ की ने? न्यू बता दे, कौन सा एक मुंह तै माँ नहीं लिकड़दी है? किमे खाण पीण का दे दे हो तो न्यू मारो हो बगा के, इसा तो कुत्ता के गैल भी व्यवहार कोनी होता। इसा के घोल के प्या दिया तेरे तै उसने? मन्ने बेरा जादूगरनी है, सब ने मुट्ठी में करना चाहो वा। थारा दिमाग में भर गया फतूर है। Our new कहा करे, जिसका एक बार भरम हो जाए ना किसे चीज का, वो क्यां ही ना लिकड़्या करे है। मन्ने न्यू बता, ब्याही तू मेरे आ री है अक माँ के आ री है, जो इतनी उम्र लेण लाग री तू उसकी? मैं उसकी उम्र कोन लेती, मैं सच्चाई का साथ दूँ हूँ, जो थमने कोन दिखदी। इस घर में सारे कुत्ते की ढाल उसके गैल पड़ रहे हैं, के ठा री है वा थारा? मैं कहण तो लाग रहा, मुट्ठी में करना चाहो है, उन्ने मेरा बाप मुट्ठी में कर लिया, अर इब थमने करना चाहो है। हाँ, करणा के चाहवै है, करे लेई। या थारी गलतफहमी है। अर जब बाबू मुट्ठी में होता ना, तो थाम इस घर में कोन पाते, इस घर तै बाहर फेंक दी थामने वा ठा के ने। अच्छा, इस घर के वंशज सां हम, अर हमने घर तै बाहर फेंक के के खाओगी वा? थारे बरगे वंशज रोड़ां पै घणे बैठे पा जांगे, इस भरम में ना रहवै। वा जा अगर थामने राख रही है ना, तो सिर्फ प्यार तै। अगर एक बार मन्ने माँ कह दे और वा थारी प्रॉपर्टी नाम कोनी करवाती, क्यों? वा तो पहले ही तो उसके नाम सै। अच्छा, मैं जब तो कहण लाग रह्या सूं, अरे वा जादूगरनी सै और उसके जादू में मत ना फंसे तू। सही कहा करे है, जिसके दिमाग में गोबर भर ज्या, वो चाहे किम्मे कर ले, उसका नहीं धूण मानदा। ठीक है। थम मुट्ठी में हो जाओ, पर मैं ना हूँ। अर मेरी बात सुन ले। किते ना वा मुट्ठी में कर दी। ठीक है, थारे आगा आगा पाछे पाछे नू हांडी जा है बेचारी, यो भी मेरा बेटा खा लेगा, यो भी मेरा बेटा खा लेगा, पर बेटे बेटे दूसरी धुन में चाल रहे हैं। हमने उसका हाथ का कुछ ना चाहिए, तन्ने बणा खुआणा हो अर किमे प्याणा हो तो प्या दे। ठीक सै, तो ना चाहिए ना, तो मेरा हाथ का भी ना खाया करे। के बेरा, मैं माँ तै प्यार तै बोलूँ हूँ, वा मेरे तै किमे शिकायत दे, मैं थमने किमे घोल के प्या दूँ। हाँ, लुगाई ने तो भाई, अन गोसां का पेंडा छोड़ दे तू कई तरह। तन्ने चा पीनी है तो माँ ने कह दे, अपना आप बणा देगी। ठीक सै, मैं पलटूं। काम ना फिर होका भी चाहिए, मिनट मैं खाली पेट रह सकूं हूँ, पर उसने एक बार भी ना टोकूं। आई बात ध्यान में? ना टोकन है तो मर बिना चा के, ठीक सै, मन्ने भी ठेका कोनी। छाती फूक राखी सै जमाए, जो तो मैं इस घर में, उन्ने कह दे फिर श्वेता ने। के बात होगी भाई, क्यों इस हुड ने 24 घंटे सुजाए रख्या रे? बाबू, समझा दी उसने, म्हारे तै घणा वास्ता ना राखे। किसकी बात कर रहा है तू? उसकी कर रहा हूँ जो अपने मुंह तै नू कहवाणा चाहवै कि मेरे तै माँ कह देवै। हम ना कहां जिंदगी भर माँ। तेरी माँ तो सै रे। कोनी म्हारी माँ। कहोगे तो और क्या कहोगे भाई? म्हारी कुछ ना लागती। घणा ऊपर न हुड ना करया यार। थारे ताईं जो रोटी टुक्का मिल्या है ना, ये बन्नो तो थारे काल आई है, उस तै पहले उस्से ने खुआया प्याया है थारे ताईं। तो लोभ होगा ना अगली ने किमे। क्या लोभ था? उसने क्या लोभ था भाई? तो थारी लोभ ना जरूरत खातर मैं ले आया था उसने, ना मन्ने किते ना बहू चाहिए थी। मैं कह रहा थारी खराब माटी होण लाग रही है, भूखे हांडोगे, मैं भी हांडूं हाँ भूखा, टेम पर ना टूक ना लत्ते गाबे धोए मिलेंगे। अर जब हमने औलाद मान्ना है ना, तो जो प्रॉपर्टी सारी नाम ले रही है ना, वो म्हारा दोनों भाइयां के नाम करवावे, जब मान्ना है, हाँ लुगाई सै। नाम करवा देगी जब के कर ल्योगे थम? इब भी तो बोवण लाग रहे हो, इब भी तो इस घर में रहण लाग रहे हो, थमने कोई मना थोड़े कर रहा है। हमने यो घर अपना महसूस ना होता, नू लागै जणू किराए के मकान में रहवां हाँ। फिर तो मेरे नाम थी जब भी नहीं सोचते होगे थम। जब थारा मन में इतना है पाप सै तो या कित लेके जाएगी इस प्रॉपर्टी ने? छाती पर धर के ले जाएगी के? तो फिर समझा ना ये बात उसने, समझा कित लेके जाओगी? कम से कम म्हारा किमे काम तो लिकाड़ ल्यां हम, म्हारा नाम हो तो जमीन। थम तो तड़के इस पर लोन ठा के बैठ जाओगे और फिर उड़ा दोगे पैसे, फिर भाज आओगे मेरे कने, बाबू न्यू न्यू करया था और हम तो लुट गए करके में। बाबू क्या करेगा भाई? जुआ ना खेलते हम, आज जमीन डिगा देंगे। अरे काम धंधे। काम धंधे सफल ना होया करें सारे, उसमें भी रिस्क हो है। के बेरा चाले ना चाले, कौन सी गारंटी है भाई? इसमें अपने कमा खा ल्यो, दुनिया बोवे उस ढाल थम भी बो ल्यो और अपने घर ने खाण के दाणे कर ल्यो। मेरी बात सुन बाबू, तेरी लुगाई सै, तेरे तक सीमित रख, म्हारे तै कोई वास्ता नहीं रखेगी। सब बात सही है। बाप का कहना ही ना मानता, के कहण लाग रहे हो के नहीं, अपनी आली चला रहा है बस। मारे तै सच्चाई ना बदले बाबू, चाहे और मार ले। तो बात सुन ले, जब थारे ये लक्षण रहे ना, तो थमने मिला ना इस प्रॉपर्टी में तै एक भोरा भी। तो फिर किस तै देगो बाबू? किस ताईं दो, गौशाला में करो और किते अनाथ आश्रम में दान करो, और मैं करूँगा अपने हाथां तै। वा तो थमने इतना चाव है कि मेरे बेटे, मेरे बेटे, मेरे बेटा ने यो खुआ दूं, यो प्या दूं, और थम उसने माँ ए नहीं मान रहे। बाबू, लक्षण ठीक हो ना, तो माँ भी मान ल्यां, ठीक सै, पर वा म्हारे खातर ऊपरले ऊपरले मन तै करण लाग रही, जो कुछ करण लाग रही है। तन्ने लागता होगा इसा, एक माँ के मन में अपने बालकां के प्रति कदे भी इसी बात नहीं आवे। ठीक सै बाबू, जो तेरे जी में आवे ना, कर लिए, हमने मंजूर सै। हाँ, तो बढ़िया ढाल चाल रहा ना घर, सुथरी ढाल टूक खा ल्यो, ना तो इन टूकां तै भी जाओगे। ठीक सै, अब तो बात करना बेकार है। मन्ने सिखावैगा यो। कौण किसा है, किसके दिल में के सै। आज तो यो मेरे तै बड्डे हो गए। आप रहण दो ना, कै बै कह राखी, आप इन कामां में मत बड़्या करो। अरे ले, रहण दे, रहण दे, बस। मखा कदे रपट के पड़ जिया, कौन सा अपणा ए मैं तो आवे है हाथ धोण। बात करनी मन्ने आप तै। के बात करनी? मैं न्यू कहूँ हूँ, जो आपने मेरे या प्रॉपर्टी नाम कर राखी है ना, इन्हें तरवा लो। क्यों? इसी बात क्यों आवे तेरे मन में? मन्ने इसा लागे सै अक अपणे घर में जो रोला माच रहा है ना, सब कुछ इस घर धरती के ऊपर माच रहा है। अर मन्ने इसा लागे है कि या प्रॉपर्टी जब मेरे नाम तै उतर के अर बाळकां के चढ़ जाएगी ना, तो फिर वे मन्ने अपनी माँ मानण लाग जाएंगे। अच्छा। हाँ। या तन्ने सोच लिया अपने मन तै, अक वे अपने आप तन्ने माँ मानण लाग जाएंगे। अर जब फिर भी ना मानण लगे तो फिर के नाम करेगी? मैं जाणू हूँ इस औलाद नै अच्छी ढाल तै, मन्ने छोटे तै लेके बड़े होते देखे हैं ये। इनके मन में जो लालच है ना, वो प्रॉपर्टी का है बस। माँ बाप तै इननै कोई मतलब कोन्या। इनकी या सोच है, प्रॉपर्टी अपणे नाम हुई अर अपणे दोनों के मारेंगे लात, घर तै बाहर पावांगे, भटकते हांडांगे गलियां में। फिर कम तै कम इनकी या गलतफहमी तो दूर हो जाएगी ना कि मैं इनके जो कुछ कर रही हूँ, सब कुछ रुपया बाबत या फिर घर धरती बाबत कर रही हूँ। मेरे मन में तो इनके नाम का प्रेम है ना। तेरे मन में तो प्रेम सै, लेकिन इनके मन में तो कोन्या ना। इनके मन में तो बस प्रॉपर्टी, प्रॉपर्टी एक ए चीज है। अरे जब अपणा नाम सब कुछ सै, तेरा नाम करवा रख्या हमने, उसके बाद भी ये आपां नै इज्जत नहीं दे रहे, तो तन्ने के लागे है, ये नाम करवाए पाछै आपां नै दो टूक दे देंगे? श्याणा, तू समझ नहीं रहा मेरी बात। मेरे सर तै यो भार उतर जाएगा। मैं यो बोझ और लेकर सर पे नहीं हांड सकती। बोझ और बढ़ जाएगा, जीणा दूभर हो जाएगा, एक एक टूक के मोहताज हो जाएंगे। समझ तू इस बात नै। जब तक अपना तू कोन्या समझ रहा। यो आज भी इनका सै अर यो काल भी इनका सै। क्यों ना टाइम तै पहला इन तै दे के अर हम निफराम हो जावां। हाँ तो ठीक सै ना, या बात इननै समझणी चाहिए ना। अक यो तो इनका ए सै, म्हारे मरे पाछै इनका हो जाएगा अपणा आप। जीते जी मैं नहीं कर सकूँ यो काम। मैं अपनी जिंदगी नै दुखी नहीं देख सकूँ, और मेरी तै ज्यादा तेरी जिंदगी मन्ने प्यारी है। बस। तू कोन्या माने मेरी, मैं तो तन्ने समझा समझा हार ली। स्याणी, तू समझ क्यों ना रही? मैं यो सब तेरे कारण कर रहा हूँ, ताकि तन्ने कोई दुख नहीं हो। अगर तन्ने कोई दुख हो गया ना, मैं अपने आप नै कदे माफ नहीं कर पाऊंगा। मन्ने कोई दुख ना सै, बस मन्ने सिर्फ एक का दुख सै, ये बाळक मन्ने अपनी माँ ना मानते, चाहे कुछ भी करणा पड़ो, मैं इनके मुंह तै माँ कहवा के मानूंगी। मान जाओ आप। ना, या बात मैं तेरी एक तै लाख नहीं मानूं, और चाहे तू किम्मे कह दे, जान देण नै तैयार हूँ। बस यो जिक्रा मेरे आगे फेर ना करिए, प्रॉपर्टी इन बाळकां नाम करवाऊंगा। के बात है? इन डोबरां नै के थारा बाबू धोवैगा आके? जब काम करो तो ढंग तै कर लिया करो, ना तो छोड़ ए दिया करो, हम आपे कर लेंगे। इसा के लाग रहा है इनके? लाग क्यों ना रहा? इनमें धर के रोटी खाई थी, इब के चून लीप के ल्याऊं के, जब धुवेंगी ये? बर्तन तो सारे धुवेंगे। पर श्वेता, या बात तू आराम तै भी कह सकै बेटी, माँ हूँ मैं थारी। ये बेटी बेटी कहण नै तो रहण दो, अर कौण कहे थम म्हारी माँ हो? म्हारी माँ तो होली राम नै प्यारी। यो लोक दिखावा करणा म्हारे बस की कोनी, थमने आता होगा यो दिखावा करणा। अर मेरे तो नू समझ में ना आती, अक आदमी नै बुढ़ापे में के लुगाई की जरूरत होवे अर लुगाई नै के लोग की जरूरत होवे। शर्म तो आई ना होगी थमने बुढ़ापे में परथे करती हाणा। म्हारी छाती पे छड़ा गाड़ना था के यो? अर मैं ना सारी समझूं, यो सब ना थमने इस प्रॉपर्टी के लालच में करया है, और कुछ ना है। करवा ली होगी अपने नाम प्रॉपर्टी, इब तो भर गया होगा थारा भोभा। इसी किमे बात कोनी थी, मेरी मजबूरी थी ना, मैं कदे भी तेरे बाबू गेला ब्याह कोनी करूँ। अर के करना हमने इसी प्रॉपर्टी का, तमने के बेरा इसी प्रॉपर्टी मैं छोड़ के आ रही हूँ। करना क्यां तै कोनी, ना तो थारे नाम होती जब बे कह द्यो, अर अक दो दो छोरे रहे उनके नाम ना कराई बाबू नै, थारे नाम बड़ी कराई, अक थमने छाती पर धर के लेके जाणी है या जमीन। मन्ने नाटी थी तेरे बाबू ते, ना मानी तो बता मैं के करूं, मेरे हाथ थोड़ी थी। रहण दो, म्हारे तै घणी सूधी बण के मत दिखाओ, हमने है ना थारी रग रग का बेरा है, जितने सूधे थम बणो ना इतने हो कोनी। अर कोई जरूरत कोनी म्हारा काम करण की, हम तो अपना आप कर लिया करेंगे आगे तै। मैं के नाटूं, मैं भी तो इस घर में रहूं तो इस घर का काम भी तो करूंगी। तो खामखा ही रह रहे हो थम इस घर में, राख कौन रहा है? थारे तै कोई सीधे मुंह बोले भी है बाबू ने छोड़ के? हम तो थमने फूटी आंख देख के भी राजी कोनी, फेर भी जबरदस्ती पड़े हो तो पड़े रहो। बेशरम हो रही है कती छक के, कितनी ए कह लो पर शर्म तो है कोनी। तब मेरा परिवार हो, नू बता दो, तमने छोड़ के मैं कित जाऊं? कौन सा परिवार? परिवार वो है जो पाछे छोड़ के आगी, उड़े क्यों ना बसी? क्या हो गया ये? क्यां तै घरनादर ठा री है? अच्छा, घरनादर भी मैं ठा री हूँ। डोबरे धोण बैठी थी, दो डोबरे उड़े पड़े हैं, दो उड़े पड़े। ना माँ, छोड़ दे। आ धो ले। क्यां तै छोड़ दे? बर्तन मांजने हैं ना, मैं मांज लूंगी। और सब तै छोटी है तू, तो तू भी मांज सके है। जरूरी कोनी अक सारा काम या ही करेगी। क्यों, करेगी क्यों ना? और ठाली बैठक तो कोई टूक तोड़न ने देवे कोनी। अच्छा, तो तू नू कहना चाहवे है अक या तेरे टुकड़ियां पै पले है, या ना भूले अक तू इसके टुकड़ियां पै पले है। जिस दिन इसने लात मार दी ने, बड़न ने जगह नहीं पाओगी किते। वनीता, तू ए मान जा बेटी, बड्डी अर समझदार है। मेरे ऊपर तम अपनी बीच में लड़ाई कोन करो। लड़ाई की बात कोनी माँ, बात की होया करे। अर कई दिन चुप रहेगी, अर क्यां खातर सहन लाग रही है इतना? मुंह तोड़ के ना जवाब दे और ना काढ घर तै देखे। जवाब वो दिया करे जो 100 के 100, अगली में 70 खोट हैं, जवाब क्यूकर दे देगी? के खोट से बेबे? हैं? के खोट से? बसा दिए, बालक पाल दिए, ज्यां तै के तन्ने पाले हैं के? और इन्ने पाल दिए, इन्ने कर दिया सारा काम, ना के बालक पले थे। मैं थारे हाथ जोड़ूं, तुम दोनों चुप जोड़ ले के आगे हाथ, इन्ने घणी जरूरत होगी। पड़ोसी सुनते होंगे तो के कहेंगे, जब तक मैं आई हूँ, जब तक थारा रोला ही बंद कोनी होता। चुप हो जा माँ। देख, रोण की जरूरत कोनी, और जितना सहवेगी उतना ये तेरे सिर के ऊपर नाचते जावेंगे। मैं तो नू कहूँ, मुंह तोड़ के एक बार जवाब दे दे, अपना आप बंद हो जाएंगे ये। और एक काम कर, कुछ पहर ले, जा भीतर, मैं मांज लूँ बर्तन को। रोज की कां कां, कां कां। पेट में के हो रहा है आज? बेरा ना। के? शौकी? ये तो शौकी की आवाज है। के हो गया? शौकी, शौकी, के हो गया बेटा तेरे? शौकी। शौकी। राज। वनीता, सविता। रुक जा, रुक। क्या हो गया? देखियो, क्या हो गया रे? शौकी। शौकी। क्या हो गया बेटा? क्या हो गया? राज, फोन कर। डॉक्टर ने बुला दो। जाके आ जाओ, फोन कर डॉक्टर के लिए। एम्बुलेंस बुलाओ। जल्दी, जल्दी कर। कोई ना। किमे ना बेटा, तेरे किमे ना हो, किमे ना हो, किमे ना हो बेटा। हैं? तन्ने डॉक्टर के ले चालां हैं? अरे, अरे। फोन मिला, फोन मिला। गाड़ी वाले ने बुला जल्दी। पाट गया बेटा। हेलो, सुनील भाई, ले, ले, पकड़, पकड़, एक और ना भाई की बांह घाल। ले। बांह घाल, बांह घाल। सुनो के? हाँ। अब नू कहो थे शौकी आ लेगा सांझ ताई, के बात हुई, के बोला डॉक्टर? अरे डॉक्टर तै मेरी बात हो ली थी, सांझ ने डॉक्टर आओगा राउंड लेण, जब चेकअप कर कर फिर शाम ने छुट्टी दे देगा। वो उड़े रहे रे, राज रहा। मेरा दिल बहुत घबरावे है, मेरे तै साची साच बता दो, के कही है डॉक्टर ने? डॉक्टर न्यू बोल्या, इब एकदम आराम सै, सही सै, ओके है, लेकिन 5-7 घंटे डॉक्टर की निगरानी में राखणा पड़ेगा। उसकै होया के है, न्यू तो बता दो कम तै कम मेरे तै। अक तम भी उसकी तरियां न्यू मानण लागे के मैं उसकी सगी माँ ना हूँ, तो के मन्नै चिंता कोनी उसकी? अरे चिंता सब नै सै, तन्नै भी सै, मन्नै भी सै, इन बालकां नै भी सै। इब वो डॉक्टर बेरा ना अंग्रेजी में के नाम बतावै थे कि आंत ऊंत में दिक्कत सै। उसकै सारे दवाई पाणी हो तो लिया, दाऊ ग्लूकोज चढ़ ली। इब उस तै बात भी हुई थी, तू बात भी करके आई थी, ठीक था ना? फिर क्यों इतनी चिंता कर रही है? हाँ, हॉस्पिटल तो ना पहुंचता जब तो मानते भाई घर नै रह गया, इब हॉस्पिटल में ना गया है। सारे काम सही सै, तू बिना काम में इब इन बालकां के करेगी, इन्हें भावुक करेगी के न्यू? इब सांझ तो होए ली, 2-1 घंटा में आ जाएगा, फिर मिल लिए, बतला लिए दाऊ। बेरा ना, मेरा तो मन सा खराब हो रहा है, समझ में ना आ रही के करूँ के ना। ना तो मन्नै अस्पताल में लेकर जाते, ना पूरी बात बताते। किमे चिंता करण की जरूरत कोन्या, तू चाल भीतर, मैं एक होक्का पी ल्यूँ हूँ, इतना आ लेंगे वे। सही हो जाएगा, डॉक्टर न्यू कही है, घणी बड्डी दिक्कत कोनी थी, टेम टू टेम दवाई देते रहियो बस, ठीक सै? और हल्का खाणा पीणा खाणा है, ठीक सै बेटी? थारी जिम्मेवारी है। हो जाएगा आराम बाबू। हाँ। सोखी, के ज्ञान सै तेरे भी? मेरा हाथ मत लगाओ, मैंने घणी बार कह रखी, मेरा हाथ मत लगाओ। रोटे रहो थम। फिर सोखी। मैंने कह दे, जब मेरा हाथ मत लावे। अरे। यार तो खड़ी हो ले। हाँ, सही कह है। तेरे बरगा गलीज आदमी को तो हाथ लगाणा भी नहीं चाहिए, दूरे रहणा चाहिए। अरे इसी हालत में सै, अर फिर भी इसनै न्यू नहीं बेरा कि इसनै तेरे खातर के करया है। के करया है बाबू, दिखे? आज इस्से का कारण तू जिंदा है। ये सांस लेण लाग रहा है ना, हाँ। वो माँ की बदौलत है। अर ये जो तेरे चिपट रही है ना तेरी बन्नो, ये परा हट ली थी जब डॉक्टर नै पैसे मांगे थे जब, अर मेरे धोरै भी कोन्या थे। ये माँ नै सारी टूम काढ काढ के दी थी जब डॉक्टर नै तेरा इलाज करया है। बोलते क्यों ना इबे? तन्नै तेरी टूम प्यारी थी, तेरा लोग प्यारा कोन्या था? बाबू, बात टूमां की ना थी, थमनै तो बेरा, वा मेरी माँ की आखिरी निशानी थी, मैं वे टूम क्यूकर दे देती? अर यो, इसनै तेरे हाथ वचन दे राखे, सात फेरे ले राखे इसकी गैल, इसकी कोई परवाह कोनी तन्नै? छोड़ो ना बाबू, किसका गैल माथा मारण लाग रहे हो खामखा नै? और सही कह है, इस घर में इनकी कोई जगह कोनी। क्यों, थारे बरगे गंदे धोरै रहण तै तो बढ़िया किते दूर रह लेंगे ना तो ठीक है। अर तेरे दिमाग में इसनै फितूर बाड़ राख्या है। अक या तेरी माँ कोन्या, या तो तेरी माँ तै भी बढ़ के है रे, तेरे खातर अपनी जान भी दे सकै है। तू ना आया था ना, जब तै इसनै इतनी चिंता हो रही सै, सोई भी कोन्या, रोटी का एक टूक भी ना खाया है। बार बार बूझै थी मेरे तै, के ढंग है मेरा सोखी का? अर तू के कह, परा हट ले, हाथ ना लावै। ठीक है बाबू। अरे भाभी, और जलील मत करे। इतनी बात होगी तो फिर बचाया क्यों? तुम मार देते मन्नै। तो न्यू बचाया क्योंकि हम तन्नै अपणा मानां थे, अर या मेरी लुगाई सै, समझ गया? समझ गया बाबू, सीख भी गया, समझ भी गया। और अपना के होया करे, उसका भी बेरा पाट्या। मेरी माँ के जाए बाद नै मन्नै न्यू लाग्या करता कि माँ हम किसे नै क्यूकर कह सकां, माँ जितना प्यार कोई करे नहीं सकता। मैं आज कहूँ, ए माँ। बस रोवै ना, तेरी ज्यादा तबीयत खराब हो जाएगी। यो शब्द सुणन खातर मैं कितने साल तै इंतजार करण लाग रही हूँ। माँ, मन्नै माफ कर दिए, जो तेरे प्रति म्हारे विचार थे, गलत थे। तन्नै इतना सब करया, ख्याल रख्या, अपने आप की परवाह ना करके तन्नै म्हारा ध्यान रख्या, अर हम समझ ए नहीं पाए। शौकी। हम सिर्फ इतना कहण के ना होए भाभी। अर तो इब आगे देख लेंगे, के उम्र लिकड़ गई, आगे कर लियो। ओ न्यू कहा करें नै, गलती करके अर सुधार ले नै, उस बरगा आदमी नी। अर माँ तो माँ हो है, चाहे वा सौतेली हो, चाहे अपनी हो, चाहे किसी और की हो। भाभी, सुनी थी, बालक अपने खाल की जूती बना के माँ बाप ने पहरा दे तो उसका स्यान ना उतरे। इसने तो म्हारे ती जन्म भी ना दे राख्या, इन्ने खुद अपने अरमान मारे। मन्ने के के ना कही, कितनी कोशिश की अपने बालक जाम ले, माँ ए कहवाणी है तो, पर मैं या भी नहीं समझ पाया। मन्ने कोई एहसान नहीं करा, मन्ने किसे पे कोई एहसान कोना करा शौकी। तन्ने मैं अपना बेटा पहला भी मानू थी, आज भी मानू। और आज मेरा दिल बहुत खुश हो गया तेरे मुंह ते माँ सुन के। इसने तो ए माँ, मैं भी इसको कह दूंगा पूरी जिंदगी तू मेरी माँ है। इतना तो शायद मेरा जामण आली भी ना करदी, जितना तूने मेरा कर दिया। अर मैं तो मर जाता, या जिंदगी सिर्फ तेरी देन है। पर गलती इनकी कोनी, गलती तो सारी मेरी है। मैं सिखाया करती ना थारे खिलाफ, पर आज बेरा लाग गया, थारे ते बढ़ के प्यार हमने कोई ना कर सकता। सगी माँ भी होती ना, वा भी इतना ना करे जितना थमने म्हारे खातर करया। तू लोट जाएगी, लोट जा। और माँ, ईब ने मेरे खातर कोन ब्याह के ले आया था इसने बेटा, मैं थारे खातर ब्याह के ले आया था। अक थमने कोई तकलीफ ना हो, थम भूखे ना सो। पर बाबू, या बात हमने तो ना समझी। आपके भी गुनहगार हाँ, और जो सजा देनी है ना, वो दे सको। इब तो न्यू भी कहोगे ना कि अपनी नाड़ काट के गेर दे। ना, ना। मैं कोई सजा देणी है कोनी बेटा। तम देखो वो तो, तम आज तक गई इसने कितना मान सम्मान दोगे, कितनी इसके दिल में जगह बनाओगे। बाबू। मैं तो यही कहूँ थमने, जितना दिल दुखाया हमने, इब उतना खुश रखो। यो है थारा पश्चाताप है। माँ, शौकी शौकी ने माफ करेगी, अक मन्ने भी माफ करेगी। अर या मेरे तै हमेशा कह्या करदी, अर उसका ख्याल राख ल्यो, थारी माँ सै वा भी, पर मन्ने कदे इसकी नहीं मानी। सविता की शौकी मान गया, पर मन्ने मनीता की नहीं मानी। मन्ने माफ कर दे माँ। बस तम मेरे अपने थे और अपने ही रहोगे। मन्ने कदे पराए ना माने। किस चीज की माफी मांगो हो? अपने तै थोड़ी माफी मांगी जाया करे। ठीक सै, हमने थारी गलती का एहसास हो गया ना। हाँ बाबू। इब आगे तै कदे भी अपने माँ बाप का दिल मत दुखाइयो। बाबू, मिलजुल कर रहांगे, जुकर कहोगे ना, न्यू करांगे। आप सभी ने हमारी पूरी पीपीआर हरियाणवी टीम की तरफ तै राम राम। वीडियो आपने देख ली, किसी की लागी कमेंट करके बताइयो। आप हमारे कमेंट करोगे जब हमारा हौसला बढ़ेगा, और बढ़िया लागी हो तो भाई वीडियो ने शेयर कर दियो और लाइक का जोटा मार दिया करो, ताकि हमारा हौसला बढ़ता रहे। और चैनल जिसने सब्सक्राइब ना कर रखा हो वो सब्सक्राइब कर लियो।